बाको गांव हरिण पंचायत हरिण गांव के मछुआ टोला इस दुर्गा मंदिर प्रांगण पवित्र स्थल में उपस्थित जितना माए मौसी काकी जेठी काका जेठा दादा और नौजवान साथी सब और जितना छोटे छोटे भाई बहन सब के हमरे एक साथ प्रणाम करती, गड़ लागती और जोहार करती। और आज दुर्गा पूजा के मौके महान उपस्थित तमाम सबके हमरे जे दुर्गा पूजा बुराई के प्रति अच्छाई का जीत, असत्य से सत्य का जीत और साहस और शक्ति के प्रति दुर्गा पूजा के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं देती। साथ ही साथ इस मंच के माध्यम से इस माता रानी के दरबार से हमें माता रानी से कामना करो थी कि सबके जीवन खुशहाल हो, सबके हमरे एक साथ प्रेम से आपस में मिलजुल के रोई के हमरे के जे भी कष्ट है समस्या है हमरे सब मिलजुल के समाधान करो और सबके जीवन खुशहाल हो। एटा हमरे माता रानी से कामना करो थी और माता रानी से हमरे माना थी हार्दिक दिल से। और साथ ही साथ सबके हमरे जे भी हमरे के आज 24 साल के झारखंड के नवनिर्माण के जे आंदोलन करो थी, जैसे दादा सब बतावा कि आज अलग राज्य हो हमें 24 साल हो गया। आज 24 साल झारखंड हो गया, लेकिन झारखंड में हमरे के हक अधिकार नहीं मिले और सेटा के हमरे लड़ाई लड़ा थी। तो आज एक हमरे रहे का पीढ़ी गरीब छुआ निकली साधारण घर से और आज पूरा झारखंड स्तर के आंदोलन करा थी। और आंदोलन हमें बहुत बड़े बड़े आंदोलन जैसा कि दादा उमन देखा ना, मुख्यमंत्री आवास घेराव, विधानसभा घेराव, झारखंड बंदी, हर आंदोलन हमें करा थी, लेकिन हमरे के मांग पूरा करल नहीं जाते, हमरे आवाज के दबाए के प्रयास करल जाते है। हमरे ऊपर आज सब थाना में कैसा है, रांची, धनबाद, बोकारो, जमशेदपुर, जहाँ जहाँ जगह जाइला हर एक जगह हमरे के केस कर देना। कुछ दिन पहले लोकसभा चुनाव है तोरे सब बहुत हमरे के प्रेम भी देला, आशीर्वाद भी देला, सहयोग भी करला, उखन हमरे के जेल भेज दे रहा बाकी नेता सब। एखन कुछ दिन पहले मोबाइल में देखवा कि पुलिस हमरे को बहुत मार मार के बेहोश करके हॉस्पिटल कर रहे हैं। तो हमें का हॉस्पिटल लाइज करत है, लाठी मारत है, जेल भेजत है, हमरे ऊपर केस होते काहे? यह जाने कि हमरे ईमानदारी के साथ गरीब, किसान, मजदूर, सब आदिवासी मूलवासी के लेके चलो थी, सही जगह आज हमरे के साथ इतना बड़ा अन्याय होते हैं। तो आज हमरे के ताकत तो है, हमरे जितना काकी, माँ, मौसी, बहन, जेठी, दादा सब जितना हमरे के ताकत है गिलाई और तोहरे हमरे सब के आशीर्वाद है। आज इतना बड़ा झारखंड में के लड़ाई और आंदोलन के एक हिम्मत और एक हौसला मिलेला। तो हमरे के आज शक्ति और साहस के प्रतीक माँ दुर्गा भी कहला हमेशा सच्चाई के लिए संघर्ष करना है, हमेशा सत्य के खातिर लड़ाई लड़ना है, हमेशा अच्छाई के खातिर संघर्ष करना है। तो आज दुर्गा पूजा के इस प्रांगण से जितना माँ, मौसी, काका, जेठा, दादा सब आशीर्वाद देवा कि हमरे झारखंड के इस सिलिक सोनातु हरिन चाहे हमरे करीब मछुआ टोला, हरिजन टोला से जहाँ भी हो जाए, जहाँ तक सब आशीर्वाद देवा कि हमरे अच्छाई के लड़ाई लड़ब, हमरे सच्चाई के लड़ाई लड़ब, हमरे सच के लड़ाई लड़ब। इसमें न कहते हुए हमरे अपन बात रखो थी।